साईं मुंहिंजा नमन जे शहर सलामकोट जे ॻोठ सोनल ॿिए खां राम सिंह सोढो ऐं शहर खेपरो ॻोठ गोसरो खां नेबराज सिंह भट्टी ऐं शहर छाचरो ॻोठ मिठड़ियो खां कांजी सिंह सोढे जी ख़ूबसूरत चूंड आहे। दिलीप सिंह सोढा जो ही ख़ूबसूरत नज़म। ॾियारी जा ॾिया ॿारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां। ॾियारी जा ॾिया ॿारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां। हर ईद ते मूंखां आहे नटायो मोड़ो मूंखां आहे मटायो लुड़क अखियुनि मां हारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां। अचण जो इंतज़ार न कजां मिलण जो वीचार न कजां दर घटी जो वारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां। 12 महीना मूंखे विसारियो पंहिंजे दर तां मूंखे धिकारियो यार नओं को विहारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां। हा मूंखे यार विसारे छॾिजां। हाणे तोॾे कोन मां ईंदसि मोटी तोसां न मिलंदसि कयल तूं वाइदा पारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां। दिलीप खे हाणे यादि कंदे रोई ज़िंदगी तूं बर्बाद कंदे अचे जे कांग उॾारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां। हा मूंखे यार विसारे छॾिजां। ॾियारी जा ॾिया ॿारे छॾिजां मूंखे यार विसारे छॾिजां।